भगवान राम हे तौन तीसरा भक्ति बताइस माता सबरी ला। तीसरा भक्ति का हे? गुरुपद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। चौथी भक्ति मम गुण गण करै कपट तजि ज्ञान। भरत प्रिय रामचंद्र की जय। सबरी, तीसरा प्रकार के भक्ति ले सुन। तीसरा भक्ति का हरे ते गुरु के चरण के सेवा। अउ गुरु के चरण के सेवा के माध्यम से ही आज माता सबरी तौन भगवान के दर्शन पाए हे। भक्ति के माध्यम से ही, संत के आशीर्वाद से ही, गुरु के आशीर्वाद से ही भगवान ला सबरी हे तौन प्राप्त करे। तो गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति। तो गुरु के कहे जाथे कि गुरु के नाम नहीं लेना चाहिए, न गुरु के कभी अपमान नहीं करना चाहिए। नहीं का? तो ये तीसरा भक्ति। चौथा भक्ति का हरे? चौथी भक्ति मम गुण गण, माने राम के गुणगान। जेन ह छल कपट ल त्याग करके भगवान के महिमा के गुणगान करथे, नाम के गुणगान करथे, वो चौथा भक्ति ल प्राप्त कर लेथे। तो कइसना तक मानस में लिखाय हे, संत मिलन को जाई तजी माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे कोटि यज्ञ समान। जब संत के दर्शन बर जाबे, कथा सुने बर जाबे, सत्संग में जाबे, एक गोड़ ल आगू मड़ाबे, त करोड़ों यज्ञ के फल के प्राप्ति होथे कहिथे। कब? तजी माया अभिमान। अच्छा, सत्संग के प्रभाव, त जब तक कथा पंडाल में बइठबे, तब तक बाहरी माया तौन नहीं व्यापे। न कोनो प्रकार के दुख ओ जगह नहीं व्यापे। एकरे सेती कहिथे कि भगवान के कथा ही जीवन के व्यथा ला दूर करथे। भरत प्रिय रामचंद्र की जय। संत, त संत अउ असंत म त इही फरक हे गा। संत ह दूसर के दुख ला देख के रोथे, लेकिन असंत माने दुर्जन ह दूसर के सुख ला देख के रोथे। अब संत अउ असंत देखना त हमरे शरीर में अंते नहीं हे। संत कोन हरे? जइसे हमन तिंवरा भाजी खाथन सर, नहीं का? तिंवरा भाजी खाथन, वो जीभ, दांत म घुस जाथे, चिपक जाथे। अउ देखबे, जीभ के एक ही काम रहिथे, तिंवरा भाजी अभी तो नहीं, कहीं चिपक जा जीभ में, दांत म, त वो जीभ ह बिल्कुल पसंद नहीं करे। वो हुदरते रहिथे, "चल निकल, चल निकल, चल निकल।" अउ जब तक नहीं निकाल ले ओला, चाहे 3 घंटा लगे, रात भर लगे, दिन भर लगे, अंत काल में बिहान दिन अउ चेक करही। अउ बाँचे थोड़ी हे, नहीं का? जब तक ओला नहीं निकाल ले, तब तक ये जीभ ह शांत नहीं बइठे। माने हमर अंदर अवगुण रहिथे, ओला जब तक नहीं निकाल ले, तब तक संत हे तौन शांत नहीं बइठे। लेकिन कभी-कभी देखबे, दांत के बीच में जीभ आ जाथे, त दांत ह यहू चाबे बर नहीं छोड़े। इही असंत के, दुर्जन के प्रवृत्ति। भरत प्रिय रामचंद्र की जय। कहाँ सोचथे गा? जब भी दांत तकलीफ में रहिथे, जीभ हाँ, मदद करथे, तेला नहीं चाबंव कहिके नहीं कहे, उहू ल चाबे बर नहीं छोड़े। तइसने संत हे तौन दूसर के सुख दुख ल देख के रोथे, लेकिन असंत हे तौन दूसर के सुख ल देख के रोथे। तो कहिस कि सबरी, चौथा भक्ति उही हरे, जेन निष्कपट भाव से, निष्काम भाव से मोर यानी राम के आराधना करथे, पूजा सत्संग करथे। हाँ? अउ मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा। पांचवा का हरे? भगवान के भक्ति, मंत्र जाप। मंत्र जाप मम दृढ़ विश्वास, माने नामे जप से कुछ नहीं होय, भगवान के प्रति दृढ़ विश्वास होना चाहिए। अच्छा, राम ला कोनो नहीं देखे, लेकिन हम सब अपना विश्वास से कहि सकथन कि तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समान। नहीं का? एक झन लइका कहे, "मैं नहीं मानंव।" काला? अउ नरसिंह भगवान खंभा ल फोर के निकलिस तेला। बोले, एक झन महात्मा बोले, "सब चीज काला नहीं मानत हस बाबू?" ओ कहिथे, "मैं नहीं मानंव।" काला? नरसिंह भगवान खंभा ल फोर के निकलिस तेला। ओ कहिथे, "जब मामूली जिमी कांदा धरती ल फोर के निकल सकथे, त भगवान खंभा ल फोर के निकल सकथे।" ये विश्वास होना चाहिए। कई जगह देखे बर मिलथे कलयुग में, अभी का होवत हे, केवल अउ केवल धर्मांतरण, ये बहुत चलत हे। नहीं का? हमर हिंदू मन ला धर्म से विमुख करे जात हे। अउ कहिथे कि आदमी ला मर जाना चाहिए, लेकिन अपन धर्म से कभी विमुख नहीं होना चाहिए। धर्म विमुख करे से बड़े पाप ये संसार में कोनो नहीं हे। एकर सेती आदमी अपन, देखो गा, काकर जीवन में दुख नहीं हे, अउ जब तक तोला दुख के एहसास नहीं होही, तब तक तो सुख के कइसे एहसास होही? जब धूप नहीं होही त छांव कइसे होही? छांव के कोई मोल नहीं रहे। दिन भर छांवे छांव रही कहाँ गा? हो। त जेन छइहां म रहिथे ना, वो ज्यादा मजबूत नहीं रहे। देखे हो, धान बोवत हो, नहीं गा? वो धान के पेड़ बिल्कुल नहीं रहे, ठिकाना नहीं रहे। साग भाजी बोले हो, ठिकाना नहीं रहे। कब तक? जब तक वो धूप नहीं पड़े, तब तक। त जइसने आदमी जब तक तपही नहीं, तब तक ओकर मोल नहीं बढ़े। ते भुट्टा ल, जोंधरी ल, अइसने कच्चा लेबे, 5 रुपया मिल जाथे, अउ भूंज के देथे 20 रुपया, 30 रुपया। त कब वो तपथे? तब। त जेन ह तपथे, तेकरे रेट ह बढ़थे। भरत के रामचंद्र की जय। दूध ला पानी पूछे गा, ते कतका म बेचाथस? दूध किथे, मैं 60 रुपया लीटर में बेचाथंव। दूध ह पूछिस पानी, ते कतका म बेचाथस? ओ किथे, मैं 20 रुपया लीटर में बेचाथंव। ओ किथे, अइसे काबर? काबर मैं तपथंव अउ नहीं पतियावत त मोर संग ते मितान बन जा, मोरे मिल के देख ले, पता चल जाही। 40 लीटर दूध में 5 लीटर पानी मिल गे। अउ जइसे ओला यादव हे तौन 40 लीटर दूध में 5 लीटर पानी मिला के गिस, अउ ओ हलवाई जगह बेचिस, अउ हलवाई तन वो दूध ल ना गरम गरम कराही डारिस ना, तब पानी कहे, या मोर बतानी मितान, काला डबकथंव कहिके। हाँ, त डबकथंव तेकर सेती मोर रेट जादा हे, अउ एकर वाला जादा हो जाही। 60 रुपया लीटर में बेचावत हंव, त ई डबक के खोवा बन जाहूं ते 60 रुपया पाव में बेचाहूं। भरत के रामचंद्र की जय। नहीं गा? एकर सेती जे जलथे गा, जे तपथे, जे आंच पाही ते ह पांच पाही। भरत के रामचंद्र की जय। अउ समस्त हमर पुरुष वर्ग के जतेक भी ग्रामवासी, निषाद समाज के जतेक भी सदस्य हो, समस्त सगा पहुना अतिथिगण, आप सब ल निवेदन, तालाब पहुंच करके जलांजलि कार्यक्रम में सम्मिलित होकर के माता जी ला श्रद्धांजलि अर्पण करो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।